समझाई, दिले ना जवाब सोनू गईले खिसियाई। मीडिया के सोझा खुल गई सच्चाई, दिले ना जवाब सोनू गईले खिसियाई। जिद से लगता उम्मीद टूटी जाई, गईल बड़े सोनू यूट्यूब में अझुराई। अब कैसे करी है सोनू आईएएस के पढ़ाई, अब कैसे करी है सोनू आईएएस के पढ़ाई, अब कैसे करी है सोनू आईएएस के पढ़ाई, अब कैसे करी है सोनू आईएएस के पढ़ाई। अब कैसे करी है सोनू, करी है सोनू आईएएस के पढ़ाई। गईले सोनू राजनीति के खेला, कितना बा भाई वायरल भइला में झमेला, कितना बा भाई वायरल भइला में झमेला। बुझ गईले सोनू राजनीति के खेला, कितना बा भाई वायरल भइला में झमेला। चरह जाता होई केहू खर्चा ना उठाई, गईल बाणे सोनू यूट्यूब में अझुराई। अब कैसे करी है सोनू आईएएस के पढ़ाई, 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 आईएएस के पढ़ाई, आईएएस के पढ़ाई। अब कैसे करी है सोनू आईएएस के पढ़ाई। हर कोई उठावल सोनू से फायदा, सच देखा के अब समझावता कायदा, हर कोई उठावल सोनू से फायदा, सच देखा के अब समझावता कायदा। होई का सोनू के रउए लोग बताई, होई का सोनू के रउए लोग बताई। अब कैसे करी है सोनू